जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आघू बढ़बो। हिंदू पंचांग के अनुसार आषाढ़ अउ माघ महीना म परइया नवरात्रि पर्व ल गुप्त नवरात्रि के नाम ले जाने जाथे। गुप्त नवरात्रि ह चतुर्युगी धार्मिक नगरी रतनपुर के आदिशक्ति मां महामाया मंदिर म विभिन्न धार्मिक अनुष्ठान के संग शुरू हो गए हे, जेन ह 11 तारीख ले लेके 18 जुलाई तक चलही। ए बीच म इहां अनेक धार्मिक अनुष्ठान संपन्न होही, जेमा ए गुप्त नवरात्रि के दौरान भक्त मन के द्वारा माता रानी के नौ रूप के 9 दिन तक विशेष पूजा अर्चना करे जाही। आध्यात्मिक दृष्टि ले देखे जाए त ए नवरात्रि ह साधक मन बर तंत्र साधना बर विशेष महत्वपूर्ण माने जाथे, जेमा सात्विकता के संग मंत्र सिद्धि, व्रत, उपवास आदि के विशेष महत्व हे। अउ ये गुप्त नवरात्रि के दौरान आज बिहनिया ले ही श्रद्धालु मन पूरा श्रद्धा, भक्ति अउ आस्था के संग माता रानी के दर्शन पाए के खातिर मंदिर म आए के सिलसिला ह लगातार जारी हे। कोविड को लेके जो राज्य सरकार और केंद्र सरकार की जो भी गाइडलाइन है, उसके हिसाब से हम कर रहे हैं। जैसे कि आपको पता ही है कि साल भर में चार नवरात्र होते हैं, जिसमें दो प्रकट है और दो अनुष्ठान के लिए है, गुप्त नवरात्र जिसको हम लोग कहते हैं। और सारी तैयारी कर ली गई है और आज स्थापना है और 18 तारीख को कन्या भोज के साथ इसकी समापन किया जाएगा, जिसमें राजसी भोज भी शामिल है।